उठवले बानी। आइल माघी पूर्णिमा के त्योहार जुलूस उठवले बानी। वही रे जुलूसवा में मूर्ति रखवावले बानी। वही रे जुलूसवा में मूर्ति रखवावले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास चरनिया पूजले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास चरनिया पूजले बानी। राजकुमार लोचन के डीजे मनावले बानी। वही रे डीजे पर मुकेश के गाना बजावले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास के नारा लगवले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास चरनिया पूजले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास चरनिया पूजले बानी। दीन जितेंद्र के आशीर्वाद भजनिया गवले बानी। आइल माघी पूर्णिमा के त्योहार जुलूस उठवले बानी। वही रे जुलूसवा में मूर्ति रखवावले बानी। वही रे जुलूसवा में मूर्ति रखवावले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास चरनिया पूजले बानी। बाबा साहेब बुद्ध रविदास चरनिया पूजले